बोल महाकाल भगवान की। छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में विराजमान ये पावन ग्राम थूहा अउ थूहा गांव के पावन माटी में रामचरित्र मानस के कथा ला सराबोर होकर के सुने बर बइठे मोर ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी देवी स्वरूपा नारी मन ला, मोर बेटी, बहिनी अउ महतारी मन ला, छोटे-छोटे बाल गोपाल, जेन मन खेलत कूदत ये धर्म मंच के शोभा बढ़ावत हे अउ अपन परिवार के बागडोर ला, जिम्मेदारी ला अपन कंधा में लेकर के चलइया मोर नौजवान साथी अउ बुजुर्ग सियान, जेन मन कदम कदम में हमर मार्गदर्शन करे के प्रयास करथे, ये गांव के जम्मो पंच पटेल, सरपंच सियान, यहाँ के तमाम देवी देवता अउ साथ ही साथ निर्णायक के भूमिका के निर्वहन करइया नीर चीर ज्ञानी संत सुजान, जे मंच में विराजमान हे, अउ साथ ही साथ सारथी बन के मानस मंच के रथ के हाँकने वाला शब्दों के जादूगर मृदुभाषी उद्घोषक महोदय जी, अउ साथ ही साथ साउंड सिस्टम के माध्यम से हमर आवाज ला दूर दूर तक के फैलइया बगरइया, आप सब झन बर टेंट के व्यवस्था करइया, अउ हमर जइसन बेसुरहा मन के स्वर ला अतका सुंदर सेटिंग करइया हमर साउंड सिस्टम के ऑपरेटर एवं प्रोपाइटर महोदय, आप सबके पावन युगल चरण कमल में श्री रुद्रेश्वर मानस परिवार बेलरगांव सिहावा नगरी, जिला धमतरी के छोटे छोटे लइका मन के डहर ले सादर नमन हे, प्रणाम हे, आप सहृदय स्वीकार करव। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। दुखियन पे कृपा करो, करे तेरी सेवा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। दुखियन पे कृपा करो, दुखियन पे कृपा करो, करे तेरी सेवा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। ओम नमो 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 नमः। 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 माता जाकी पार्वती, माता जाकी पार्वती, माता जाकी पार्वती, माता जाकी पार्वती। जो पार करे नैया, वो पार्वती मैया। जो पार करे नैया, वो पार्वती मैया। जो भाग्य बनाता है, महादेव कहलाता है। जो भाग्य बनाता है, महादेव कहलाता है। माता जाकी पार्वती, माता जाकी पार्वती, पिता महादेवा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। ओम नमो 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 नमः। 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 कोई लाया फूल यहाँ, कोई लाया फूल यहाँ, कोई लाया फूल यहाँ, कोई लाया फूल यहाँ, कोई लाया फूल की माला, कोई लाया फूल की माला। मैं क्या लाऊं तेरे नाम का खाऊं, मैं क्या लाऊं का खाऊं। कोई लाया फूल यहाँ, कोई लाया फूल यहाँ, कोई लाया मेवा। जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा, जय गणेश जय महादेवा। दुखियन पे कृपा करो, दुखियन पे कृपा करो, कर तेरी सेवा। जय गणेश जय महादेवा, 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 जय गणेश जय महादेवा। अब बड़े दिनों के बाद संतो घड़ी मिलन की आई है। ईश्वर के कृपा होइस ना दाई हो, तो पहली बार आप मन के ग्राम थुहा में आए के पुनीत अवसर हे तो मिले हवय, है ना? मन में यही आस रहिस कि थुहा गांव जाबो अउ हमर दाई ददा मन के दर्शन पाबो। ये हमर सौभाग्य हे कि आज ये हमर दाई ददा मन के दर्शन ल पाके हमर नेत्र हे तोन सार्थक हो गए, है ना? अउ सज्जनों, कतिक सुनता के बात हे कि आज ये थुहा गांव में रामचरित्र मानस के आयोजन होथे। सब झन दाई मन सुनत हे, गुनत हे, हृदय में विचारत हे, है ना? अउ जेन गांव में सुम्मत रहिथे ना, तेने गांव में अइसन कार्यक्रम होथे जी भव्य, है ना? अउ जेन गांव में सुम्मत नहीं रहे ना, तेन गांव में अइसन कार्यक्रम नहीं हो सके। अउ जेन जेन गांव में जिकर जिकर घर सुम्मत हे ना, ओकरे घर में भगवान के वास होथे। दाई हो, हमन सोच के देखन भगवान भोलेनाथ के घर ला, ओकर घर भर बड़ा सुम्मत हे जी। कइसे? भगवान भोलेनाथ कैलाश पर्वत में कथा कथे अउ माता पार्वती कथा सुनथे, तेकर सेती ओकर घर में बड़ सुम्मत हे। हैं? नहीं तो ओकर परिवार ला सोच के देखो न गा। भगवान भोलेनाथ के वाहन का ए दाई हो? हैं? बइला, अइसने बताए करो ना। काहे? मोर एक ठन गंदा आदत हे मोर। मैं गोठियाथों कम, पूछथों जादा। अउ कोन ला पूछथों? जे ह मोर कोती ध्यान नहीं दे, तेन ला। है ना? तो राम भक्त के का पहचान? हाथ में ताली अउ चेहरा मुस्कान। चेहरा मुस्कान होना चाहिए अउ ध्यान होना चाहिए। भगवान भोलेनाथ के वाहन का ए? नंदी बइला। अउ माता पार्वती के वाहन का ए? बताओ ना दाई हो। बघवा, बघवा। अब भगवान, देखो, चार ठन परिवार हे, भगवान भोलेनाथ, माता पार्वती, दू झन लइका गणेश अउ कार्तिक, चार परिवार, छोटा परिवार, सुखी परिवार। त गणेश भगवान के वाहन का ए? कोन छुछुआ हे कथे? हाँ, हाँ, मुसुआ हे, मुसुआ, है ना? अउ कार्तिक महाराज के वाहन का ए? मयूर, मोर, है ना? अउ भगवान भोलेनाथ के नरी में, गला में का रहिथे? सांप। अब सोच के देखन, बघवा अउ बइला एके ठन ठउर में रहे के लइक हे दाई हो? नहीं हे ना? लेकिन ये राम कथा के प्रभाव हे कि भगवान भोलेनाथ के घर में ना बइला अउ बघवा एके ठन खूंटा म बंधाय रहिथे। हैं? ये राम कथा के प्रभाव हे कि मुसवा अउ सांप एके ठन भिंभोरा में खेलत रहिथे। सांप अउ मयूर के कभी नहीं बने, न सांप अउ मुसवा के नहीं बने। लेकिन ये प्रतिकूलता में अनुकूलता हे भगवान के घर में। कारण का के हे? ये राम कथा के प्रभाव। आओ सज्जनों, हमर उद्घोषक महोदय जी के दिए हुए प्रसंग में चर्चा करे के पहिली 45 मिनट के मोला समय मिले हवय। अब ये 45 मिनट में सोरठा नंबर 236, ये गांव के थुहा के निवासी मन ला, अउ ये बेलरगांव ले आए हे तेन मनखे मन, जेन मन बइठे हे मंच में, का शिक्षा देथे? आओ टमड़े के प्रयास करबो, चिंतन करे के प्रयास करबो, तर्क करे के प्रयास करबो कि ये वास्तव में हमला ये प्रसंग से का शिक्षा मिलथे, है ना? अउ चिंतन करे के पहिली आप सबसे मोर निवेदन हे, मैं कोई ज्ञानी व्यक्ति नो हरों, है ना? एक छोटे से तुच्छ बालक आप मन के बात ल रखे बर ये मंच में बैठ गे हों। अउ आप सब झन के आदेश हे रामचरित्र मानस के कथा ल बोल कहिके, तो आप सब झन के आदेश ल पालन करे बर जावत हों। हो सकथे मोर डहन ले कइयो प्रकार के त्रुटि हो जाही, गलती हो जाही, तो गलती बर मोला माफी दिहव, क्षमा दिहव। यही भाव के साथ में आवव, बहुत बढ़िया प्रसंग मोला मिले हवय सज्जनों। रामचरित्र मानस में पुष्प वाटिका के घटना हे। अच्छा, रामायण में दू ठन वाटिका हे दाई हो। के ठन वाटिका हे? दू ठन वाटिका। एक ठन हे पुष्प वाटिका अउ दूसरा नंबर हे अशोक वाटिका, है ना? दू ठन वाटिका हे। अब चिंतन हमला ये करना हे, पुष्प वाटिका काकर नगरी में हे? ओदे दाई ह तो एक महीना ले सुते हे, तइसे लागथे, है ना? राम नाम के खजाना लूटे ल आए हो दाई हो, उसनिंदल कम से कम भगाओ, है ना? राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अउ लूटन नहीं सकस ना त घर में जा खटिया जटा चुपचाप सुत, है ना? रामचरित्र मानस में दू ठन वाटिका हे, एक ठन हे पुष्प वाटिका। पुष्प वाटिका कहाँ हे? पुष्प वाटिका हे त जनक की नगरी में हे। अउ दूसरा वाटिका हे जेकर नाम हे अशोक वाटिका। वो अशोक वाटिका कहाँ हे? त वो अशोक वाटिका ह लंका में हे, रावण के नगरी में हे। सज्जनों, वशिष्ठ जी महाराज विश्वामित्र जी महाराज फूल ले बर भेजे रिहिस। कोन ला? भगवान राम छोटे भाई लक्ष्मण ला, जाओ जी, मोला पूजा करना हे, त तुमन कहाँ जाओ? पुष्प वाटिका जाओ। गुरु के आदेश के पालन करे बर दोनों भाई पुष्प वाटिका में गिस। अब वो डहन से माता सीता मन अपन सहेली मन के साथ में आ रहा हे। काबर? गौरी पूजन जननी पठाई। माता सीता का करे बर आय रिहिस जानथो दाई हो? माता गौरी के पूजा करे बर आय रिहिस वो। अउ माता गौरी के जब पूजा करे बर आय रिहिस ना, त एक झन सखी दिखलाथे, "सीता, चल तो हमर पुष्प वाटिका में दू झन राजकुमार आए हे।" है ना? माता सीता अपन सखी मन के साथ में पुष्प वाटिका गिस। रामचरित्र मानस में पहली बार भगवान सुंदर अपन मुड़ी में मोर पंख लगाए हे दोनों झन भाई, अउ बीच बीच में मस्त पुष्प के गुच्छा मन ला अइसे खोंचे हे, अउ दोना बने हे, दोना दाई हो, दोना जानथो नहीं? दोना काला कथे जानथो नहीं? ओ दोना में डेरी हाथ में अइसे भगवान दोना ला रखे हे, छोटे भाई लक्ष्मण भी रखे हे, अइसे फूल ला चुन चुन के, चुन चुन के दोना में अइसे डालत रहय। ओही समय जब माता सीता देखिस भगवान राम ला, अउ भगवान राम देखिस माता सीता ला, एक दूसरा के जब नजर पड़िस ना दाई हो, तब बाबा गोस्वामी तुलसीदास जी कथे का, राम के रूप निहारति जानकी, कंगन के नग के परछाई। अउ याती सब सुधि भूल गई, कर टेक रही पर टारत नाही। जब माता सीता पहली बार भगवान राम ला देखिस अउ भगवान राम पहली बार माता सीता ला देखिस, तो माता सीता अउ भगवान राम ला का प्रभाव होथे? आओ, छोटकुन प्यारा से भजन आप सबके बीच में। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल राजा रामचंद्र की जय। पवनित शीतल निर्मल छैया, मन भंवरा उड़ जाए। पाप के गठरी धोके तैहा, तन मन धो जुराए। दाई माँ। मोर आस लगे हे का गा, मोर आस लगे हे का, हे रघुराई माँ। मोर आस लगे हे का गा, मोर आस लगे हे का। बहते रामायण के मानस गंगा, भाग जगा ले ना गा, तोर भाग जगा ले ना। बहते रामायण के मानस गंगा, भाग जगा ले ना गा, तोर भाग जगा ले ना। आही बुलावा यमराजा के, आही बुलावा यमराजा के। काहे भरोसा तोर मानुष तन के, राखे होई जाए रे, एक दिन उड़ जाए। काहे भरोसा तोर मानुष तन के, राखे होई जाए रे, एक दिन उड़ जाए। छलकत गघरी पाप अबड़ हे, तन मन धो उजुराए। लाख जपन कर ले तैं मनवा, भक्ति के दिया जला ले। हे प्रभु वाणी के जलधार बहे हे ना गा, जलधार बहे हे ना। हे प्रभु वाणी के जलधार बहे हे ना गा, जलधार बहे हे ना। बहते रामायण के मानस गंगा, भाग जगा ले ना गा, तोर भाग जगा ले ना। बहते रामायण के मानस गंगा, भाग जगा ले ना गा, तोर भाग जगा ले ना। आही बुलावा यमराजा के, आही बुलावा यमराजा के। काहे भरोसा तोर मानुष तन के, आंखें हो जाए रे, एक दिन उड़ जाए। काहे भरोसा तोर मानुष तन के, राखे हो जाए रे, एक दिन उड़ जाए। भरत प्रिय राम चंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, भगवान राम दोना में छोटे भाई लक्ष्मण के साथ में फूल ल टोड़त रहे। अच्छा, मैं थुहा के कोई भी दाई ल कहूँ ना, तुमला कते फूल ह बने लागथे, त का जवाब रही हो तुमन? गुलाब, है ना? गुलाब ला का कहे जाथे? फूलों के राजा। कोई ला भी अगर पूछा जाए, तुमला का फूल बने लागथे, त सब झन कही, मोला गुलाब बने लागथे कही के। एको झन नहीं कहे, मोला बेसरम फूल बने लागथे कही के। कही का कोनो? नहीं कहे। लेकिन सज्जनों, फूल फूल में अंतर है। ये हमर देखे देखे के नजरिया है ना। एक झन आदमी हा, ओला बुराई देखे के आदत रहे। वो गुलाब के फूल ला कथे, "अरे गुलाब, तुम कितने सुंदर हो, काश तुम में कांटे ना होते। गुलाब के फूल ला जब देखत होही मरदाई मन, ओमे का में रहिथे वो? कांटा में रहिथे ना, कांटा ओकर हिफाजत करथे। वो इंसान किहिस, हे गुलाब, तुम कितने खूबसूरत हो, काश तुम में कांटे ना होते। फिर दूसरे नंबर में किहिस कोयल ला, अभी बसंत ऋतु आही ना, तो कोयल कुहकथे, अउ कोयल के शरीर कइसे रहिथे दाई हो? काला, है ना? अउ वो कोयल के शरीर भरे काला रहिथे, लेकिन जब वो कुहुक मारथे ना, तो कतेक सुंदर लगथे, माधुर्य। हैं? वो कोयल ला किहिस के, "हे कोयल, तुम्हारी आवाज कितनी मीठी है, काश तुम्हारा शरीर काला न होता।" फिर तीसरे नंबर में सागर ला किहिस, "हे सागर, तुम कितने गहरे हो, काश तुम्हारा पानी खारा ना होता।" समुद्र के पानी कभी भी जाके देखना दाई हो, कइसन रहिथे, नमकीन खारा रहिथे। ए मनखे उसने किहिस ओला, "हे गुलाब, तुम कितने सुंदर हो, काश तुम में कांटे ना होते। हे कोयल, तुम्हारी आवाज कितनी प्यारी है, मीठी है, काश तुम्हारा शरीर काला ना होता। हे सागर, तुम कितने गहरे हो, काश तुम्हारा पानी खारा ना होता।" उन तीनों ने मिलकर के इंसान को जवाब दिया कि "हे इंसान, तुम भी कितने प्यारे हो, काश तुम में दूसरों की बुराइयां देखने की आदत न होती, काश तुम में दूसरों की बुराइयां देखने की आदत न होती।" भगवान के जब स्वरूप ला देखिस, भगवान के निर्वर्ण, भगवान कइसन हे दाई हो, रामचरितमानस में, "नीलांबुज श्यामलांगम कोमलांगम पीत्वा भूभावम", है ना, "पाणौ महास्थाय च चारुकापम और नमामि विघ्नेश्वर रघुवंशनाथम।" भगवान कइसन हे? श्याम वर्ण के, नील वर्ण के। अच्छा, बादर के रंग कइसे रथे वो? बादल के रंग कइसे रथे? नीला रहिथे ना। बादल के कलर हा नीला, नीला मतलब अनंत, जेकर कोई आदि हे ना अंत हे। अउ एक चीज अउ आप मन ख्याल करहो दाई हो, समुद्र के पानी भी कइसे कलर के रथे? नीला। त भगवान के कलर कइसन हे? नीला। मतलब अनंत, जेकर ना आदि हे ना अंत हे। सागर के भी कहाँ तक के हे, कोई नहीं नाप सके हे आज तक के, वो अनंत हे। अउ भगवान के स्वरूप ल जब देखिस ना माता सीता, तो अपन हृदय में धारण कर लिस, है ना? अउ भगवान में तीने ठन तो चीज रिहिस गा। का का चीज? शोभा, शील अउ बल, तीन ठन चीज रिहिस दाई हो। पहली नंबर में शोभा, भगवान के शोभा ला जब जनकपुर के नर नारी मन देखिन ना, त देखते के देखते रह गे, इतना सुंदरता। दूसरे नंबर में शील, भगवान के विनय युक्त शीलता इतना है कि अयोध्या नगरी के तमाम प्रजा गुलाम है, है ना? तेकर सेती सब झन चाहथे भगवान इतना सुंदर है, इतना खूबसूरत है, इही ल राजा बनाया जाए। भगवान करा शोभा, शील, बल। भगवान के बल ला आप सब झन जानथो। बाली ला एक बाण में मार दिस, मारीच ला मार दिस, रावण ला मार दिस। तो शोभा, शील, बल तीनों ठन चीज रिहिस भगवान में। अउ हमर में एको ठन चीज नहीं है अभी के दिन में, है नी? शोभा न है, न शील है, न बल है। वो अपन सुंदरता ल बढ़ाए बर आजकल ना आनी बानी क्रीम निकल गे हे दाई हो, बने दिखबो कहिके। मैं एक ठन जी न्यूज चैनल में देखत रहेंव दाई हो, भारत देश में जितना मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा नहीं है, ना चर्च नहीं है, ओती का है जानथो? ब्यूटी पार्लर की दुकान। भारत देश में जितना मंदिर नहीं है, ना मस्जिद नहीं है, ना चर्च नहीं है, ना गुरुद्वारा नहीं है, का है जानथो? ब्यूटी पार्लर की दुकान। जिहाँ 70 साल के डोकरी मन जाथे अउ शोभा पाबो कहिके छोकरी बन के आथे। कई झन मन तो सुंदरता बने बर ना, अपन आप ल सुंदर दिखाए बर अपन आँखी के बिरोनी तक ल कटवा डरथे। तो भगवान जइसन भी हमर शरीर ल बनाए हे ना, बढ़िया तो बनाए हे गा। भगवान में शोभा रिहिस, शील रिहिस अउ बल रिहिस, ये तीनों ठन चीज रिहिस। आज हमर पास में न शोभा है, न शील है, न बल है, है ना? सोच के देखा जाए, कुछ कुछ चीज ल हमर शरीर के भगवान बनाए हे ना दाई हो, सिर्फ सुंदरता के लिए बनाए हे। कइसे? हमर आँखी के बिरोनी ल देखबे त ओकर कहीं काम है? कुछु काम नहीं है। वो सिर्फ सुंदर दिखे के, है ना? सुंदरता बसलाथे, अउ बिरोनी नहीं रहितिस त कइसे दिखतिस आदमी, कइसे दिखतिस? वो बिन ठिकाना के दिखतिस गा। अउ दूसरा नंबर हे ये नाखून, ये नाखून के कहीं काम हे का? अब दाई मन, कई कई झन मन, हाँ, खुजलाए के काम आथे, है ना? ये नाखून भी बनाए हे ना भगवान हमर सुंदरता के लिए, लेकिन सोच के देखन दाई हो, भगवान कितना सुंदरता बनाए हे, है ना? मुड़ी में सुंदर बाल बनाए हे, अउ मुड़ी में बाल नहीं रहतिस त कैसे दिखतिन वो? वो तो जेती पाते तेती टांगरी टांगरी गा। जे रहन देखते, जे आदमी ल पाते टांगरी टांगरी, है ना? सुंदर आँखी, आँखी के बिरोनी। एक विशेष बात हे दाई हो, जैसे हमर मुड़ी के बाल ह बढ़थे अउ आँखी के बिरोनी ह नहीं बाढ़े, है ना? अउ सोच के देखो, ये मुड़ी के बाल के जगह में हमर आँखी के बिरोनी ह बाढ़तिस त दाई हो, ऐसे एक हाथ तोर में रहतिस। अउ ते चिल्लाते, "कैसे या, कहाँ से या, बसंता मौसी?" तैसे करके देखतिस हो। पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ। सोच के देखो न भाई, जैसे हमर शरीर के ये नाखून ह बढ़थे दाई हो, हफ्ता के हफ्ता, 15 दिन के 15 दिन काटथन नाखून ला, अउ नाखून के जगह में हमर दांत कहीं बढ़ जातिस त, ऐसे 32 ठन दांत किचकिच ले एक फीट के, कैसे दिखतेन? मैं तो सोच के डर लागथे भाई मोला। रोजगार गारंटी योजना चलतिस ना, थुहा गांव में गैती कुदारी ल धर के थोरे जातिस, दांत बाढ़े रहतिस त कुकरा बासी ल जाके अपन दांते में कोदा के आ जातिस। तो हमारे पास में ना शोभा है, ना शील है, ना बल है। बल तो है ही नहीं। काबर? अभी भी हमर बुजुर्ग सियान होही तुम्हर थुहा गांव में, 70-80 साल के हे, ओकर जवानी में ना दाई हो मन 80 किलो, 85 किलो, 90 किलो के कट्टा ला, धान कट्टा ला अपन पीठ में लाद के गाड़ी में जोड़े ओमन ह। अभी हमन मंडी जाथन ना धान ला बेचे बर, लटपट 40-45 किलो तन मन। हे बल? बल नहीं है। न हमर पास में शोभा है, न शील है, न बल है। लेकिन भगवान के जब शोभा ला देखिस, भगवान के रूप ला जब देखिस, माता सीता हे तो मोहित हो गे। सखी सीता के हाथ ला पकड़ के कथे, "चल ना सीता, ये राजकुमार मन ला अउ बाद में देख लेबो, हमला लेट होथे।" माता सीता माता गौरी के मंदिर में गिस अउ माता गौरी ला यही निवेदन करिस कि हे माँ, ते तो मोर मनोरथ ला जानथस, मैं का चाहत हों, तोर आगू में प्रगट भले नहीं करत हों मोर माँ, लेकिन ते जान सकथस, काबर ते महतारी हस। अउ महतारी ह ना सब ला जानथे दाई हो। बेटी का पसंद करथे, बेटा का चाहथे। अरे एक माँ अपन लइका ला जनम दे हे ते नहीं जानही ओकर बात ला, सब ला जानथे। हैं? तेकर सेती कथे, माँ तो सबकी माँ होती है, मुझको इसमें क्या कहना है, और कहना है तो बस इतना कहना है कि मेरी माँ का क्या कहना है। माता गौरी के पास में जाकर के यही भाव ला प्रदर्शित करिस कि हे माँ, ते तो जगत जननी अस वो, तोर बेटी के मनोरथ ला ते जान ले माँ। अउ जे ह अपन बेटी के मन के बात ला नहीं जाने ना, तो माँ नो हे वो। जे लइका ल जनम दे हे, वो महतारी अपन मन के बात ला नहीं जान सकत हे अपन लइका के, ओकर गद्दारी हे वो। काबर? जब लइका ल जनम देथे ना हमर दाई मन ह, नवा नवा जब बिहाव होके आथे ना, वो कतना सुंदर दिखत रहिथे। अब एक झन लोग लइका आथे तहान सुंदरता खतम हो जाथे। एक माँ अपने बच्चे को जन्म देने के लिए सुंदरता का त्याग कर देती है। एक माँ अपने बच्चे को जन्म देने के लिए अपनी सुंदरता का त्याग कर देती है और उसी माँ का बेटा सुंदर लड़की के चक्कर में अपनी माँ का त्याग कर देता है। ये हे, आज कथा जब खतम होही ना दाई हो, मैं एक ठन निवेदन करत हूँ आप मन ला, महतारी मन ला निवेदन करत हूँ भाई, ददा मन नहीं करत हूँ। आज जब कथा समाप्त होही ना, त अपन घर में जाना, अउ घर में जाने के बाद अपन पति ले एक ठन बात पूछना। का बात पूछो बताओ? अपन पति ले एक बात पूछना कि स्वामी, जब ले मैं तोर सन में बिहाव होके आए हूँ, सात भांवर घूम के, है ना, मोर हर चीज ह तोर होगे हे। का का? पाँव मेरे पायल तेरे नाम की। हमर दाई मन ह गोड़ में का पहिनथे? पायल। काकर नाम के दाई हो? ददा के नाम के। पूछना जाके। हाँ, बेलरगांव वाला आय रिहिस एक झन ठेपर्रा। का पूछना, पाँव मेरे पायल तेरे नाम की, कमर मेरे करधन तेरे नाम की, बाँह मेरा पहुँची तेरे नाम की, कलाई मेरी चूड़ी तेरे नाम की। ये कलाई में चूड़ी पहिनी हे ते का करे जानथो? हैं? अपन पति के बर हे ना, जेकर पति मर जाथे ना, त चूड़ी ल फोड़वा देथे आदमी मन। हाँ। कलाई मेरे चूड़ी तेरे नाम की, गला मेरा मंगलसूत्र तेरे नाम की। थोड़ी ऊंचा आवाज में बोलो ना दाई हो। नाक मेरे नथनी तेरे नाम की, कान मेरे बाली तेरे नाम की, माथ मेरा सिंदूर तेरे नाम की, यहाँ तक कि पेट मेरा, कोख मेरा अउ बच्चे तेरे नाम की। अब ते का रखे हस मोर नाम के, कहीं पूछ के देखना। हंसे के बात नो हे, वो जवाब दे नहीं सके पति ह। कैसे सवाल पूछ डरिस कही। हाँ, पूछना ना, कोख मेरे, पेट मेरा, यहाँ तक कि बच्चे तेरे नाम की, ते का रखे हस मोर नाम की। एमन जवाब दे नहीं सकी ना, त का कही जानथो दाई हो? राशन कार्ड अउ महतारी वंदन योजना तेरे नाम की कही। हैं? राशन कार्ड म नाम हे, महतारी वंदन योजना ल झोंकत हे, वही हमर बर ठीक हे कथे ना वो। अभी बाढ़ही कथे, 2500 रुपये दिही कथे, हैं? अब वो प्यारे से भजन आप सबके बीच में, बोल सियापति रामचंद्र की जय। भक्ति के बांधे डोरी ला ये संगी, मन मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना ये संगी। दिल मा जगा ले ज्योति ना। भक्ति के बांधे डोरी ला ये संगी, मन मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना ये संगी, दिल मा जगा ले ज्योति ना, दिल मा जगा ले ज्योति ना। भक्ति के बांधे डोरी ला ये संगी, दिल मा जगा ले ज्योति ना, दिल मा जगा ले ज्योति ना। जिनगी मा काकरो बर झन बोबे कांटा, जीवन मा मिले हे सुख दुख परवाना। जिनगी मा काकरो बर झन बोबे कांटा, जीवन मा मिले हे सुख दुख परवाना। भक्ति के बांधे डोरी ला ये संगी, मन मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना। जय हो। मिले हे मौका त कर ले भजन ला, संगी तैं कर ले ना काया के जतन ला। मिले हे मौका त कर ले भजन ला, संगी तैं कर ले ना काया के जतन ला। जिनगी के बांधे डोरी ला ये संगी, मन मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना। भक्ति के बांधे डोरी ला ये संगी, मन मा जगा ले ज्योति ना, दिल मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना, दिल मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना, दिल मा जगा ले ज्योति ना, मन मा जगा ले ज्योति ना। बोल राजा रामचंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, माता सीता माता गौरी ला इही निवेदन करिस कि हे माँ, तें तो मोर महतारी अस, मोर मन में का प्रकट होथे, मैं तोर करा नी कह सकों, लेकिन तें महतारी अस, तें जान सकथस। माता गौरी घला कथे कि हे सीता, जेन सांवरा तोला पसंद आ गे हे ना, तोला वर के रूप में उहीच ह प्राप्त होही, हे ना? मैं अइसन तोला आशीर्वाद देथों, जेन ला तें अपन मन में सोचे हस ना, तोर मनोरथ ह पूरा होही। काबर नी होही, हे ना? जरूर होही। अउ ये सब चीज ला जब सुनिस ना, जानि गौरी अनुकूल सिय हिय हरषु न जाइ कही, मंजुल मंगल मूल बाम अंग फरकन लगे। माता सीता के बाएं अंग हे तोन फरके लगिस। अउ रामचरित मानस में भी ये बात के उल्लेख होथे कि जहां बायां अंग फरके, वहां शुभ होथे, हे ना? अउ जहां दायां अंग फरके, वहां अशुभ। तो बाबा, पीला बत्ती के संकेत हे। जाने अनजाने में कइयो प्रकार के त्रुटि हो गिस होही, गलती हो गिस होही, माफी दिहव। अउ भविष्य में भी आप सब झन के मया दुलार हमला मिले, अइसन राघवेंद्र सरकार से हमर इच्छा हे। अउ जाते जाते यही भाव के साथ में कि हे मेरे श्री राम, तेरी अदालत में मेरी जमानत रखना, कि हे मेरे श्री राम, तेरी अदालत में मेरी जमानत रखना, हम छयो इस दुनिया में रहे या ना रहे, लेकिन थूहा वालों को सदा सलामत रखना, सदा सलामत रखना, सदा सलामत रखना। बोल सियापति रामचंद्र की जय। 100 साल पहले भोले हमें तुमसे प्यार था, हमें तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा। 100 साल पहले। भोले को, भोले को, भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोला ना माने मेरा शंकर ना माने, भोला ना माने मेरा शंकर ना माने, शंकर ना माने मेरा शंकर ना माने, शंकर ना माने मेरा शंकर ना माने। भोले को, भोले को, भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को भाए ना रेशम का चोला, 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 रेशम का चोला जी, रेशम का चोला, रेशम का चोला जी, रेशम का चोला। बाघंबर, बाघंबर, बाघंबर कहाँ से लाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को भाए ना ढोलक मजीरा, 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 ढोलक मजीरा जी, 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 ढोलक मजीरा। डमरू, डमरू, डमरू कहाँ से लाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को भाए ना लड्डू और पेड़े, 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 लड्डू और पेड़े जी, लड्डू और पेड़े, लड्डू और पेड़े जी, लड्डू और पेड़े, हाँ, लड्डू और पेड़े जी, लड्डू और पेड़े, लड्डू और पेड़े जी, लड्डू और पेड़े। भांग, भांग, भांग कहाँ से लाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोला ना माने मेरा शंकर ना माने, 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 शंकर ना माने जी, शंकर ना माने, शंकर ना माने जी, शंकर ना माने। भोले को, भोले को, भोले को, भोले को, भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले को कैसे मैं मनाऊं रे, मेरा भोला ना माने। भोले जाऊं रे, मेरा भोला ना माने। बोल महाकाल भगवान की। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।